अस्सलाम वालेकुम दोस्तों, हक़ मौजूद दोस्तों। अज वीडियो लिंक ते तव्हांजे साम्हूं आहियां दोस्तों। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त दौड़ शहर हिकिड़ो पुरअमन शहर आहे। हितां जा रहवासी पढ़ियल लिखियल हर मकतब फ़िक्र जो माण्हू पंहिंजे कारोबार सां रुधल हूंदो आहे ऐं हिते अल्हम्दुलिल्लाह अमन अमान जे हवाले सां जेकॾहिं चइजे त हितां जा माण्हू तमामु शरीफ़ इंसान आहिनि ऐं उनखां अलावा कारोबारी माण्हू आहिनि। पंहिंजो कारोबार करे पंहिंजे बच्चनि सां गुज़र सफ़र कनि पिया। सो ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त दौड़ शहर जा माण्हू बाशऊर आहिनि। उनजे करे हिते को बि माण्हू अहिड़े क़िस्म जो क़दम नाहे खणंदो जंहिंमें कंहिं ॿिए माण्हू जी दिल आज़ारी थिए। सो मुंहिंजे वीडियो लिंक ते अचण जो मक़सदु इहो आहे त जॾहिं शहर जा माण्हू पुरअमन आहिनि ऐं शहरी हितां जा पुरअमन आहिनि त हितां जे क़ानून लागू कंदड़ इदारनि या पुलिस इंतिज़ामिया खे बि घुरिजे त उन्हनि माण्हुनि जो एतिराम कनि। सो उन हवाले सां अॼु तव्हांखे ॿुधाईंदो हलंदुसि त दौड़ शहर में जेका पुलिस जी हिकिड़ी गर्दी आहे, पुलिस गर्दी आहे, उन जे हवाले सां ॾाढी मायूस कन ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिते दौड़ शहर में जेको ज़ेड जो कारोबार थिए पियो उनमें पुलिस जो केतिरो कंट्रीब्यूशन आहे उहो बि तव्हांखे ॿुधाईंदो रहंदुसि। त हिते जेके डीलर आहिनि ॿाहिरां खां माल घुराइनि था ज़ेड जा, उहो पुलिस खां लिकल कोन आहिनि। पुलिस खे ख़बर आहे त जेके आहिनि ट्रकूं हिते भरिजी थियूं अचनि ज़ेड जे हवाले सां। ऐं इहो इंकशाफ थो कयां हिकिड़ो ऐं दावा बि चवां थो SHO रशीद मेमून ऐं DSP साहिब से दावा थो चवां ऐं SSP खे बि ॿुधाइणु चाहियां थो त दौड़ शहर में वॾे मक़दार में जेको ज़ेड अचे थी ऐं उनजा डीलर पुलिस तव्हांजी खे ख़बर आहे कहिड़ा कहिड़ा आहिनि ऐं उहे डीलर जेके आहिनि महीने जे हवाले सां मुख़्तलिफ़ मंथली फिक्स कये वेठा आहिनि जेका पुलिस वठे थी उन्हनि खां ऐं ज़हर खे विकिरो करण जी इजाज़त ॾियो वेठी आहे। उनखां अलावा आइस जो कारोबार बि उरूज ते आहे। हितां जा शहरी सिर्फ़ु इन शइ जे करे परेशान आहिनि त हुननि जो ईंदड़ नसल कंहिं नशेवर शइ जे वर न चढ़ी वञे। त इहा हिकिड़ी मायूस कुन ॻाल्हि आहे त हितां जी पुलिस इंतिज़ामिया उन्हनि डीलरनि खां पैसा वठी करे उन्हनि खे इजाज़त ॾिए थी त तव्हां भले ज़ेड या आइस जो जेको कारोबार आहे हिते कयो ऐं असांखे पैसा ॾियो। सो इहो तशवीशनाक अमल आहे। इन जे हवाले सां अॼु मां हीउ वीडियो रखां थो त इहा पुलिस खे ख़बरदार करण जे लाइ त पुलिस मां तव्हां इहो सम्झंदी हुजे त असांखे ख़बर न आहे। ऐं हिन वीडियो ते जेको हुननि डीलरनि जा नाला नथो खणां, बाक़ी अगरि पुलिस कार्रवाई न कई त ईंदड़ वीडियो में मुंहिंजो इहो बि इंकशाफ हूंदो त उन्हनि डीलरनि जा नाला खणंदुसि जेके डीलर हिते माल सप्लाई कनि था।